ब्यास कैसे मंडली ऐसे ना लेके जाए के चाहिए। ना जी इतना सुंदर कूलर लगल बा। देखी ना 3 दल के मंच लगबा तब बैठा रहला कम से कम तब का मंच पर तो उठ के चल देहला लो। ये कौनो बात भाई झाल तमुरा लेके भागेल। हाई जन तो काम करला दूसरा प्यास में केहू में ना जी नहीं। देखिए ओनिए पैसा दिला से वो तेल मिल जाए तो हमारा कहीं तुम ओकर इस्तेमाल करती बाकी मिलबे ना करेला पहला तो तेल बा पैसा ना ठीक बा लेकिन कोनो बात नहीं है। जौन तेल वहां के शूट करला हलचल जाना तरह के कौन तेल शूट करी अपन देखी पहुंच गेल बड़े तब हमनी के बोलले में उचित ना कहाई लास्ट कौन नहीं का एक दिन खातिर मुंह गंदा करे के बा दरवाजा खाती होला तन दिखाई सब जी कौनो गौनिहार बाउर ना होखस थोड़ा सा फिर बेस हो गल बार और मेन में भैया तनी मीडिया में डाली टोन सब कोई अच्छा होला अपना जगह पर कुंवर जी अपना स्थान पर अच्छा बने हलचल जी अपना स्थान पर बने बाकी हमरा लाज लगेला कि कुंवर जी के सोझा हलचल कहले कि अब महंगा ब्यास नीचे उतरल बा त हमारा बेइज्जती ना बुझाला हमारा बेइज्जती है जवाब बुझाला कि कुंवर जी के रहते ई कहला कि महंगा ब्यास सब नीचे उतरल बा तो हमारा लाज लगला कि रोवा जियत ई का कहत जो खला पर 3 किलो कमे होई हमरा बोलल का असर ना पड़ी तेल तना बढ़िया रखल बा जवान करवा का चिकन कर दी तुरंत अरे उ छपरा जिला देखे हम केतनो बोल दे उ सुनैबे ना करी रउआ कब कब बुझाई वो इतना बढ़िया तेल धइले बा वो मोबिल वाला दिल बड़ गलती कहत नहीं वो ऐसा तेल रखल बा कि वो ऐसा लगा दी कि हमारी के बतिये रे बना सुने ना देखिए वही कहते बैठल बा हां तो डिस्टर्ब क के धदल बना सब जी ओकरा के बक्सा से जानतो अरे ओकरा के बांधियो दो मेरा रू कह दिया तिन्ना हो जा कनिया बनवला हमके अरे नन्हरे तार बाबूजी माई यही खातिर बियाह कर लो कि हमारा संगे सुतब और लगे आवा काहे और भड़कत सट हाला कोले बड़ से है तना ठंडा हवा बहता तनी सुतब यानी चुप रह बस तोहरो आनंद आई हमरो आनंद आई हां अरे माई हम लइका बानी हम सुतम ना डर लगता। तू लइका बाड़ू बियाह तब काहे खातिर कइले जानू ना खबर ना हाँ? पाए यही तरी जवान होकर खातिर तो तोरा कुंवर जी के दल में जाला उहे के नया नया चीज के आविष्कार करी ले वो बरा ना जलू की गिरहे ढुकाई दुनिया में कौन ना चानिया है रउआ से एने ओने गई मैं रउरे पास कइल हलो पिंकी से लेकर रिमझिम ले अभी तो हाल ही रानी के गुरुमुख रुआ सब करवाई नहीं है पिंकी से इनका से यहाँ से बोले बे रउआ लगिए जब ले बैठाई हम होगिला के का बोलो और कैसे बोली कह दी कि तेल ले हट हो जाओ सबसे हमारा दुख लगल कि कहता कि 4-4 दिन रउआ बैठ जाते ये बात के हमारा जीवन भर दुख रहे देखिए कहत हो कि देखिए एथी करता
कन्या बनवला हमके अरे नन्हरे उमर में डर लागत राजा सुत जन घर डर लागत राजा सुत जन घर कन्या बनवला हमके नन्हरे उमर में कन्या बनवला हमके नन्हरे उमर में डर लागत राजा सुत जन घर